बोल जगदंबे मातोश्री की। श्याम की माता की। सांभळो काई तिला भजन। बापू, आबच भजन, मन आठवडा सांभळूच कोनी आय। भजनेर वजन कतरा छ मालम छ काई? हाव नी। मालम र तो करार के दू मग। हा। भजनेर वजन कतरा को छ जे। मालमच छेनी नी। 1.25 क्विंटल छ की 1 क्विंटल छ की 10 क्विंटल छ? बाई, 1.5 क्विंटलेरो भजन। अन म कतरा क्विंटलेर छू? 1 क्विंटल 10 किलेर। हा। काई वे? ठीक छ। मन कछ। हाव नी। ये पाच कतेती लाई? हाव नी, केरडेती उसना लाई कच, यान मालमच छेनी काई को। हा। आबेला, आब तो ई टाइम हेतो कोनी, पण अब आयो छ ऊ टाइम। तम जो कोनी रातेर दिवासता लढाई लगावा। हाव नी। हा। अब ई टाइम छेनी, पण लायच वो मन वाटच रो तो घालियाच गोळ करा। अब पाच कतेती लाई मालम छेनी काई, कतेती चार लाईच अन कतेती तीन आयच जे। म कूचू ढेर, पण तम कियो जना कूचू। हाव नी, हाव नी, वो हा। वो कियो। उभी आंगळी लगा लगान बताळू छू। हाव नी। 3.5 केरे छ, 4 केरे छ। हाव। 3.5, 3.5। हा, तम कियो जना। हा, वो के 3.5, 3.5, तू मत के। हा। 3.5, तू दुसरा राउंडेम आंगळी लगा लगान बताळू, मार काई आडो होच काई? हाव नी, के लेन खामे। तमुन के ना। हाव नी। कूचू ढेर मा। हाव नी, करा की सवार। हा। कचा? हा। छोरा जर शाळेम गो। हा बो। तू कत जायची? ध्यान कर काढतो जण विषय। हा, ध्यान छ, ध्यान छ। शाळेम जर गो तो पहिले नाम केर कच कच? तोन मालम छेनी काई? हा, वन मालम छे। ओ रावलेना अकबर खान। वा, वा। अन वो काई काई खान रच नी, वो खानेर नाम का कोनी दिने? हाव नी, शाहरुख खान, आमिर खान। आमिर खान। सारी बस वन भी तो खानेर नाम देन चाहतो तो। वा, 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 का कोनी दिने वन? वन का कोनी दिने? वो कहा गांधी लकारो छ? हाव नी, वन खान। बस वर बाप गांधी हेतो तो काई? हा नी, वर बाप तो खान र। बस वो खान का कोनी लकायो? वर बाप खान हेतो नु गांधी लकायो वाळो येंडो हेतो काई सा? कचा शाळेम जारी छ, मार नामेप, केर नामेप लकारो छी? हा, पण मार नामेप लकारो छी। पण ई कोनी देखे काई बाई लोक, पहिले काई भी जर कधी लके पत्रिका तो हा। शेर पहिले काई श्री गजानन, श्रीमान। श्री सेवालाल। हा, श्री तम तो आता छो, म उच्च चलेगी। ई मालम छेन काई श्री कांताबाई, सायत्राबाई, ई श्री कतेती आयो? ये मार लार तो वो करे छो। वडारी तू लारती आयची नी, हा? मालम छेनी काई तोन? ई श्री कतेती आय जे पहिले? हा भा। हा? म कोनी बताती महाराज, मन मालम छ। हा। म्हणजे काई मन दे दू काई बनू ना? कोनी को, के जन हा? रो, आबच को। मारो गुरु रे, काशी बतायो, बतायो, मारे कहना चरा। मारो गुरु रे, काशी बतायो, बतायो, मारे कहना चरा। हे, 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 मारो गुरु रे, काशी बतायो, बतायो, मारे कहना चरा। ले, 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 मारो गुरु रे। काशी बतायो, बतायो, मारे कहना चरा। हे, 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 पुरबीती काढारो, पश्चिमेन लई जारो। 21 स्वर्ग चढारो, मूळ तीर्थ वथारो। हे, म्हणजे मेरो करलो विचार, मारे कहना चरा। आई रे, आई रे, आई रे। काशी वतारो, तारो मारे कहना चरा। पूरबीती काढारो, पश्चिमेन लई जारो, मूळ तीर्थ वथारो। खरी वात छ। मग महाराज केला खरी वात छ, कनच छ नी। बरोबर छ नी? हा। मारो गुरु रे, काशी बतायो, बतायो, मारे कहना चरा। आई रे, आई रे, आई रे। काशी बतायो, बतायो, मारे कहना चरा। हे, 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 देखो। रे दाड़, ओजी बेको कमाळ। प्राण हंसेरो बाळ, ऊतो बेठो निर्मळ। हे रूपले ताणी करलो विचार, मारे कन छ र। अरे चाल रे, चाल रे, गती हो तारो, तारो मारे कन। हे, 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 न देखो सहस्र दळ, ओजी बेको कमळ। प्राण हंसेरो बाळ, ऊतो बेठो निर्मळ। हे संन्यासीरो रूप लेताणी करलो विचार, मारे कन छ र। अरे, अरे, अरे। देव तारो, तारो मारे कन छ र। देखो सहस्र दळ। ओजी देखो कमळ। प्राण हंसेरो बाळ। ऊतो बेठो निर्मळ। संन्यासीरो रूप लेताणी। विचार करो लगता। संन्यासी जो काई तम गोदडीम सोयवाळा। हा, संन्यासीरो रूप लेताणी करो विचार वेगळो। संन्यासी लोकुन कळ। हा। कच कांता, म तो नामच कोनी लीधी ती तमारो। वा रे वा। काई छ ओर नाम? हा, विठ्ठल महाराज। विठ्ठल महाराज, तार नामच कोनी लीधी ती म। वा रे। मन मालमच कोनी हेतो तो। हा। हा। वा रे। मारो गुरु रे, कसी बतायो, बतायो मारे कन छ। आई रे, आई रे, आई रे। कसी बतायो, बतायो मारे कन छ। हे, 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 देखो। श्रीहर गोलाट, वलानन गोचारे थेट। मारो गुरु रे, कसी बतायो, बतायो मारे कन छ। आई रे, आई रे, आई रे। कसी बतायो, बतायो मारे कन छ। देखो। श्रीहर गोलाट, वलानन गोचारे थेट, ओर महिमा घणी अफाट। खरी वात छ। ओर महिमा जात्री अफाट छ। ओर अंत कळेनी। ओर अंत कळेनी, आपण कळेवाळो। कळिये काई, रातेर दिवासा काई कळेवाळो छ। अरे गुरु बिना ज्ञान कोनी कळेवाळो। खरी वात छ महाराज। हा। पाच तत्व हातेती लाई। वा रे वा, के, के। हा। वा रे। एक एक घडिया माई। एक एक घडियार माई कतेती उसना लाई। वा रे, दी दिवलो केला। तार जखोणी। हा। मार पूर्ती तत्व काढन दे। वा रे वा, बणत काई दे। हा, बस बणन सरळ बता दे। वा रे वा। ओर माई भी म छू। वा, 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 वा। सतगुरु बतायो सार मोती तर जायो भव पार। हे, हे, हे। बतायो सार मोती तर जायो भव पार। ले, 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 सतगुरु बतायो सार मोती तर जायो भव पार। हे, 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 सतगुरु बतायो सार मोती तर जायो भव पार। सतगुरु बतायो सार। वती तर जायो भव पार। वती तर जायो रे भव पार। वा रे वा, सद्गुरु कती तरिया। हा। आहा। गुरु बिना ज्ञान मळेनी करताणी आपण सार रातेर बरखा रेचा। वा रे वा। आधेम लान छोडेचा। उजी बरकार बाकीच रेगोच। वा रे वा। सतगुरु बतायो सार मोती तर जायो भव पार। सतगुरु बतायो सार मोती तर जायो भव पार। सतगुरु वाचूनी सापडे ना सोहे, धरावे ते पाहे आधी आधी। वा, वा, वा। खरी वात छ। हा। सतगुरु बतायो सार। पोती तर जाया भवसार। लारती सार लको रच। वा रे वा। पोतीरो कत सार रच सारी शेवट रे पाय। हा। वा। सतगुरु बतायो सार मोती तर जायो भव पार। सतगुरु बतायो सार मोती तर जायो भव पार। वाडीरो दन आयो, पाणी भारी पड, ऊ पाणी दोई काठ, पाणी भारी चढ। गोमा माचळी फोडीच धार होती, तर जायो भाऊ पार। सत घेरू वतायो धार होती, तर जायो भाऊ पार। ले, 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 आषाढीरो दन आयो, पाणी भारी पड, ऊ पाणी दोई काठ, पाणी भारी चढ। ओमा माचळी फोडीच धार होती, तर जायो भाऊ पार। ए सत घेरू वतायो धार होती, तर जायो भाऊ पार। आषाढीर दन आवछ। हा। बस पाणी गदळो रच क संगळो रच? पहिले नक्षत्रेरो पाणी। गदळो। हा। पछ आब गदळे जकोणी पाणीर माई। हा। पछ माचळी हेट जायन लागच, उच्च चढेन लागच? कोणी कोणी काई काई माचळी हेट धाटच, काई काई माचळी जेन कळच ते उप धाटच। महाराज, हा। माचळी जकोणी वो गदळे पाणीन बी मानेनी। वा रे वा, हिंडा छोडे सारू जाव तू गदळे पाणी उच्च समुद्रे पर। जकोणी उच्च चढाचू, जकोणी सारी पाणीर माई धार फोडले जा, सोपी छ काई माचळी कचियो ना। माचळी सोपा छेनी। हा। धार फोडन जाव तू। महाराज, हा। येनु ये महाराज सरको। हा। नाव आहे नी। विठ्ठल महाराज। विठ्ठल महाराज सरको। हा। ढोकळ्या तो जागज वळवळ कराचा। वा रे वा। हा, सोपी छेनी, माचळी कची आहे ना। वा रे वा। गदळे पाणीर माई फोडन जावचू। हा। सत घेरू वतायो धार होती, तर जायो भाऊ पार। वतायो धार होती, तर जायो भाऊ पार। हे, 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 ज्ञानी हेतो रावण, ज्ञान कोनी कळो, सीता लेगो हारण, सुख कोनी मळो। ओमा रामा करन को ठार होती, तर जायो भाऊ पार। सत घेरू वतायो धार होती, तर जायो भाऊ पार। हे, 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 ज्ञानी हेतो रावण, ज्ञान कोनी कळो, सीता लेगो हारण, सुख कोनी मळो। वन राम करन को ठार होती, तर जायो भाऊ पार। हे, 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 सत घेरू वतायो धार होती, तर जायो भाऊ पार। रावणेन ज्ञानीच के मेलेच। वा रे वा। अज्ञानी के मेलेच काई? भिया के लागो जना मार भाई, की रावण जकोणी स्वतःच वर हातेती। वा रे वा। लंका बाळ लिदो। वा, वा। स्वतः बळाऊ हो। तमेन सारी महाराज लोकूर मालम छ रावण कच। रावणेन तम देखे, रावणेन हम कोनी देखे। कोनी वो देख मेले। रावण की रीस, रीस। विठ्ठल महाराज देख मेलो। जेना रीस आवच। हा। ते करो दादू, ये को रावण। ई रावण, ऊ रावणेन आपण देखेच कोनी। खरी बात छ। पण तम महाराज लोकून तर आर्य। हंकारेती मत बोल, रीस मत आया तम। सत घेरू वतायो धार होती, तर जायो भाऊ पार। आई रे, आई रे, आई रे। घेरू वतायो धार होती, तर जायो भाऊ पार। ए, हे, सत घेरू वतायो धार होती, तर जायो भाऊ पार। सत घेरू वतायो धार होती, तर जायो भाऊ पार। आओ। कहा। हा। कि वो याडीन एन बेटी छ। वा रे वा, भली गान बेटे दोनों। हा, कहा। हा। महाराज। हा। जे आध्यात्मिक रच जे 25% कळाच। वा रे वा, आतेर सारी लोकून बाईनून बी कळाच, चालेल। पण याडी भेनेवर जकोणी मातेर उचेन जावच। हा, जाय तर हजार जण चलो बी चालत। कसो छ? हा। वनूर सारू भी एकांदी भजन बोलणो पडाच। वनूर भजन मत बोल तू, हा। अन थोडं चालाच। वनूर भजन बोलन तो गिरा लगाईस तू। हा। कशेन लागेवाळी रही बेला? मोठेपणेती वाया चले गो रे राजा रावण, राजा रावण पुरावला मेला गो रा। अभिमानेती वाया चले गो रे राजा रावण, राजा रावण पुरावला मेला गो रा। हे, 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 न अभिमानेती वाया चले गो रे राजा रावण, राजा रावण पुरावला मेला गो रा। मोठेपणेती वाया चले गो रे। राजा रावण। राजा रावण पुरावलार मेल गो रा। वो पुरा तुका आपण दंगो कर रे लारती। हा। हलकी हलकी कागदेर तलवार ले मेले छा आणि आपण एकमेके वार कर रे। अनुच बचू। वो कागदेरेती कोनी वार कीदे। भ्या के दिनो जन पदम भ्या। वो शब्देरेती वार करून चले। शब्द रूपी बाण। हा। शब्द आणि शस्त्र। वार। भ्या के दिनो। हा। आचेर जकोणी भेळ भंडार कतीच छेनी। हा। लबाडीर जकोणी वाजा वाजरोच। वा रे वा। खरी वात छ। जमाने वसो हेगो जा महाराज। हा। आजा जे भजन्या खुटीन टांग मेलेच। लबाडेर। हा, चारदारी हेरीच। अभिमानेती वाया चले गो रे राजा रावण, राजा रावण पुरावला मेला गो। हे, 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 धने केणो जनक राजाना सीता मांड मेली, पण कुण वटाया पाणेरी पाणेन रे राजा रावण, राजा रावण पुरावला मेला गो। धने केणो जनक राजाना सीता मांड मेली, पण कुण वटाया पाणेरी पाणेन रे राजा रावण, राजा रावण पुरावला मेला गो। धन्य केणो जनक राजाना। वा रे वा, सीता मांड मेली पण। कुण वठाय पणेरी बाणेन रे? हा? राजा रावण, राजा रावण पुरावलार मेलगो। वा रे वा, लढाई करी सारू आपण वो मेलगे, वो तो चले गे। हा। वो रांडुरा चले गे, पण आपण झगडा करायला मेलगे। खरी वात छ। हा। मेरे मालिक के दुकान में सब लोगों का खाता, मेरे मालिक के दुकान में सब लोगों का खाता। मेरे मालिक के दुकान में सब लोगों का खाता, मेरे मालिक के दुकान में सब लोगों का खाता। हे, हे, मेरे मालिक के दुकान में सब लोगों का खाता, मेरे मालिक के दुकान में सब लोगों का खाता। मेरे मालिक के दुकान में सब लोगों का खाता, मेरे मालिक के दुकान में सब लोगों का खाता। हे, हे, किसी की कौड़ी कम नहीं देता, किसी की कौड़ी ज्यादा। किसी की कौड़ी कम नहीं देता, किसी की कौड़ी ज्यादा। किसी की कौड़ी कम नहीं देता, किसी की कौड़ी ज्यादा। किसी की कौड़ी कम नहीं देता, किसी की कौड़ी ज्यादा। इंसान तो चुप रह जाते, मूर्ख शोर मचाता। मेरे मालिक के दुकान में सब लोगों का खाता, मेरे मालिक के दुकान में सब लोगों का खाता। मेरे मालिक के दुकान में सब लोगों का खाता, मेरे मालिक के दुकान में सब लोगों का खाता। मेरे मालिक के दुकान में सब लोगों का खाता, मेरे मालिक के दुकान में सब लोगों का खाता। आओ! किसी की कौड़ी कम नहीं देता, किसी की कौड़ी ज्यादा। वाह, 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 वाह। मेरे मालिक के दुकान में हाँ, सब लोगों का खाता। अभिमानेती वाया चले गो रे राजा रावण, राजा रावण पुरावलार मेला गो। धीरे बोलो, धीरे। ए, हे, हे, न मोठेपणेती वाया चले गो रे राजा रावण, रावण पुरावलार मेला गो। पाद, ज्ञानेर वात कोनी सादी। अटे पाणीती वाया चलेगो रे। राजा रावण। जमनाबाई मूलचंद पवार। वा, वा। गळी गळी बूंद पडरी छ, कशेन बवनी जायदा छो तिला। मन तो वाटरो आबाला। ये मार भाई सामती 11 रुपया आये छ। धन्यवाद छ। धन्यवाद छ। हा। अभिमानेर काड धुंदी। हाव। वती लागी रे उपाधी। हा। काय करू रे? Hello, hello. हेगो काय? वायर हालरी का मला रे? हा, ठीक छ। टाइम हेगो काय? हा, हा। मोठे पणेती वाया चलेगो रे राजा रावण। राजा रावण पुरावाला रामेला गो। हे, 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 ने अभिमानेती वाया चलेगो रे राजा रावण। राजा रावण पुरावाला रामेला गो। ए, हे, रावण मारो रे भराड़ी, ऊ तो बाण वटाए रे। पड़ो हेरो छाती पर लेना रे राजा रावण। राजा रावण पुरावाला रामेला गो। ए, हे, हे, रावण मारो रे भराड़ी, ऊ तो बाण वटाए रे। पड़ो हेरो छाती पर लेना रे। राजा रावण पुरावाला रामेला गो। सपनाबाई श्याम राठोड। हा। ये मार भेने सामुती। वा रे। 21 रुपया आये छ, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। शंकर मंगू राठोड। शंकर मंगू राठोड। वा रे। 21 रुपया। 21 रुपया देहेम आये छ। धन्यवाद। मार बापेर नाम भी शंकर पवार छ। वा रे। धन्यवाद, धन्यवाद। हा। सेवा भाया सामकी याडीर आशीर्वाद। वा रे। अभिमानेती वाया चलेगो रे। राजा रावण। राजा रावण पुरावाला रामेला गो। आहो। टाइम कतरा करो बाळा? भजन अधुरू रे जाव। ए हरी रे मीरा देवेर नाम लेरी छ। ए याडी बा भाई बात कोनी कोनी केरे छ। मीरा बाई तो ना तेरी कादरा ते। ए हरी रे मीरा देवेर नाम लेरी छ। ए याडी बा भाई बात कोनी कोनी केरे छ। मीरा बाई तो ना तेरी कादरा तेनी। हरी रे मीरा देवेर नाम लेरी छ। याडी बाप भाई बंद। कोनी कोनी केरे छ। मीरा बाई तोन जीवेरी कदर छेनी। मीराबाई ना। हा। और जीवेर स्वतः किधर। खरी बात छ। मंगलाबाई फुलसिंग राठोड। हा। ये भेने सामुती 21 रुपया आये छ। धन्यवाद। धन्यवाद छ। हा। ए हरी रे मीरा देवेर नाम लेरी छ। ए याडी बा भाई बा कोनी कोनी केरे छ। मीरा बाई तो ना जीवेरी कादरा छेनी। ए, हे, हे, राजा रतन सिंगेरी रा छोरी। मीरा बाई भगतीरी रे पुरी। हे, हे, लोक बरे निंदा कर रे। हरी रे मीरा देवेर नाम लेरी छ। ए याडी बा भाई बंद कोनी कोनी केरे छ। मीरा बाई तो ना जीवेरी कादरा छेनी। तिला। हा। महाराज पुकारा भररोच। वा, वा। राजा रतन सिंगेरी छोरी। वा रे। मीराबाई भक्तीरी रे पुरही। वा, वा, भक्तिवान होती। कहा? हा। वो भक्तीन जकोणी रोमे रोमेम रमाल दी। वा रे वा, तरी। लोक जकोणी। वर निंदा कर। ऊ संत र। हा, हा। मीराबाई सरीक महान। वा रे वा, भक्तिवान। तो आपणे सामान्यन का कोन लोक नाम रकाड़ा? वा रे वा। देवेर निंदा करेन कोनी छोड़े लोक। तो आपणो निंदा करेन छोड़े वाळेच काई? छोड़े वाळेच काई? वा रे वा। ए हरी रे मीरा देवेर नाम लेरी छ। ए याडी बा बाई बा गोरी गोरी केरे छ। मीराबाई तोना जीवेरी कदर छेनी। ए, हे, हे, हरी रे मीरा देवेर नाम लेरी छ। ए याडी बा बाई बा कोनी कोनी केरे छ। मीराबाई तोना जीवेरी कदर छेनी। ए, हे, हे, रोहिदास गुरु रे महान साधु। ए मीराबाई वोरे नाम लेरी। वा, वा। ए हरी रे मीरा देवेर नाम लेरी छ। ए याडी बा बाई बा कोनी कोनी केरे छ। मीराबाई तोना जीवेरी कदर छेनी। आओ। रोहिदास गुरु महान साधु। वा, वा। मीराबाई जकोणी। रोहिदास जातेरो कुण र महाराज? कुण र? चमार। हा। वा रे वा। तो मीराबाई जकोणी रात बी दन बी वोर जकोणी कुटियार माई जा। वोरेज कुटियार जान भक्ती करा। अन लोक। आवर निंदा करा बाजू। हा। हा। वोर जकोणी लोक निंदा कर, राजा रतन सिंगेर छोरी। आवडा राजा, आवडा राजार छोरी। राजा। छोरी। तार छोरी काई कलंक लगारी छ रे। वा रे वा, रोहिदास चमारेर घर कला। अन रात बी दन बी वरेच कन जावच। वा रे वा, रोज लोकूर काई चश्मा एक छ, अलग अलग प्रकारेर चश्मा छ। हा। हा, अलग अलग नंबरेर चश्मा छ, वो चश्मा दी देखत। जेर गदळो चश्मा रच महाराज। हा। वन गदळो दिखावच। ओर नंबर आउट रच। जेरो जकोणी। हा। चश्मा साफ रो। हा, ओर साफ दिखावच। खरी बात छ। वा, वा, वा। जन राजा रतन सिंगेन केरे छ। हाव। कि कलंकेन बट्ठो लगारी छ। वा रे वा, एन फांसी दे दो, नी तो जेर पराना। हा। वा रे वा। ए हरी रे मीरा देवेर नाम लेरी छ। ए याडी बा बाई बा कोनी कोनी केरे छ। मीराबाई तोना जीवेरी कदर छेनी। हे, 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 राजा रतन सिंगेन रीस भारी आई। जेरेरो पेला दिनो मीरार हाते माई। हा, हा, हा। हे, हे, आवडेती घुट घुट पीरी छ, हरी रे मीरा देवेर नाम लेरी छ। हे याडी बा बाई बा कोनी कोनी केरे छ। मीराबाई तोना जीवेरी कदर छेनी। मीरान काही गम छेनी। आओ, कोई काही को। तम जेर दो, आओ, ता काही च्या को। फांसी दो। आप वर नेमेन कोनी छोड़ी। तू चमक मत। वलाय दाच कतरा कोलावते। तू पहिलेच किती की भजन पुरो हो कोनी? हा, चाल, काही फरक पडेल। ए गाडी मारू रा तू गाडी, देवारे सामू। पाणी परा दो। जय बोलो सेवालाल भगवान।